ओआरएस के घोल बन जाए। का बोलते हो आप मन? वाह। वाह, वाह, वाह। आप जरा पसंद रहतिस। हाँ। और मैं गाजर के हलवा बनाता हूँ तो मैं बहुत सरल खा लेता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। और मैं भी थोड़ा सा बढ़िया हूँ और थोड़ा से तबीयत ठीक नहीं है, तब ठीक दिखत हूँ, मतलब ठीक फील करत हूँ। अंदर से ठीक नहीं हूँ, लेकिन बाहर से ठीक फील करत हूँ, ठीक है। और चलो चलथन हमन हा अभी थोड़ा से मार्केट जाथन कुछ खरीदे बर, है ना। संगवारी हो, यूट्यूबर मन अइसने रथे, अंदर से थोड़ा से तबीयत ठीक भी नहीं रहे ना, तो ठीक रखे पड़थे आप मन बर, काबर कि हमन जैसे अच्छा फील करथन, आप मन भी उसने फील करथो, तो आप मन बर खुश रहे लगथे, स्वस्थ रहे लगथे, अच्छा रहे पड़थे। तो ठीक है, बने रहो ब्लॉग में, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो। चलो संगवारी हो, तो अभी बजत हे रात के 8 और हमन घर से निकल चुके हैं मार्केट की ओर। काबर जाथन, का चीज़ के शॉपिंग करे बर जाथन, वो चलो आप मन ला पहुँच के ही दिखाता हूँ। तो ये हमन पहुँच चुके हैं डी मार्ट और यहाँ हमन आए हन कुछ किचन के लिए राशन सामान खरीदे बर। मोर जेठानी ला अपन किचन के लिए कुछ जरूरी दाल, चावल, आटा और ऐसे कुछ कुछ सामान खरीदारी करना रहिस संगवारी हो। तो बस वही सब शॉपिंग करे बर हमन ह आए हवन अभी रात को 8 बजे, है ना। तो मैं हा, मोर तो तबीयत थोड़ा से ठीक नहीं रहिस हे पहले से, लेकिन मैं हा नहीं आने वाला रहूँ। फिर चलो घर के बाहर जाबे, थोड़ा मूड फ्रेश होही करके मैं भी आ गया हूँ साथ में, है ना। और यहाँ आके बस 10 मिनट बाद मोर हालत बहुत ज़्यादा ही ख़राब हो गई। यहाँ के शोर शराबा और भीड़ भड़ाका के कारण और मोर तबीयत ख़राब हो गई संगवारी हो। तो ना हमन मतलब यहाँ आके मोला बहुत ज़्यादा ही बता नहीं सकों वाला हालत ख़राब हो गई रहिस मोर। और ये जो भी वीडियो शूट होए, बस थोड़ा बहुत ही होए, अभी मैं नहीं करे, मोर पति देव करे। फिर भी से मैं अपन मन ला बहलात रहूँ, एती ओती टहलत रहूँ, कुछ सामान मन ला देखत रहूँ, अपन ध्यान ला भटकाए के कोशिश करत रहूँ कि कुछ अच्छा लग जाए। लेकिन संगवारी हो, जब हमर स्वास्थ्य तबीयत ठीक नहीं रहे ना, तो कितना भी अच्छा माहौल में चल दे, हमन ला कुछ भी अच्छा नहीं लगे। ये मोस्ट इम्पोर्टेंट बात हरे, है ना। स्वास्थ्य सबसे पहले आथे। तो बस मोर साथ भी कुछ ऐसे होइस, मोर तबीयत ठीक नहीं लागत रहिस, तो मोला कुछ भी सामान, कुछ भी चीज़ अच्छा नहीं लागत रहिस, और मोला भी कुछ खरीदना रहिस, ओला भी मैं खरीद ही नहीं पाऊँ, काबर कि हालत ही नहीं रहिस वो सब चीज़ के ऊपर ध्यान दे के। तो हमन फटाक से जो भी राशन के सामान खरीदना रहिस, ओला खरीद के निकल गेन संगवारी हो डी मार्ट से बाहर, और बहुत सारा जरूरी सामान छूट भी का, लेकिन नहीं खरीद पाहन संगवारी हो मोर कारण से, काबर कि वहाँ के जो शोर शराबा और भीड़ भड़ाका से मैं बहुत ज़्यादा इरिटेट होत रहे हूँ, बहुत ज़्यादा सिर दुखे लग गे रहिस मोर। और एकरे सेती पति देव सीधा हमन ला घर की ओर लेके चलो घर चलथन, और कहीं भी हमन गे नहीं हन, कहीं रुके नहीं हन, काबर कि जब तबीयत ठीक रहथे तो सब कुछ अच्छा लगथे, तबीयत ठीक नहीं रहे तो कुछ भी अच्छा नहीं लगे संगवारी हो, सब कुछ एकदम बेकार लगथे। तो ऐसे ही मोर साथ होत रहिस, तो हमन सीधा घर आ गेन और यहाँ घर आते ही सामान ला ये देखो निकालत हे, और इतना से बस सामान खरीदे हन हमन ह। तो भैया ला भी यकीन नहीं होत रहिस कि तुमन इतना जल्दी कैसे आ गए हो करके, वो भी पूछत रहिस अभी तो क्यों इतना जल्दी कैसे आ गए हो करके। तो बताइस कि थोड़ा तबीयत ठीक नहीं लगत रहिस हे करके, सारिका दीदी बतात रहिस हे। तो एकरे सेती हमन जल्दी आ गेन और बस जो एकदम जरूरी इम्पोर्टेंट सामान रहिस वो बस ला खरीद के आ गेन संगवारी हो। बाकी सब ला तो बाद में भी खरीदे जा सकथे करके। और मोर लिए पति देव हा देखो आम लेके लइस, ओकर बाद थोड़ा देर बाद आम खा, थोड़ा अच्छा फीलिंग आही करके। तो मैं हा एकर बैठ के आम के मजा लेत हों और यहाँ पास बैठे रहूँ। बहुत ज़्यादा सिर दुखत रहिस मोर, आँख ला देख के, चेहरा देख के आप मन समझ सकथो कि मोर हालत कितना ज़्यादा खराब हो चुकी रहिस। और कोई भी ब्लॉग शूट नहीं कर पाहों, तभो ले अच्छा लागत हे कहत हों। और ओकर बाद में सीधा नेक्स्ट डे कैमरा उठाओं संगवारी हो। ए दिन भी थोड़ा सा तबीयत ठीक नहीं रहिस हे, चेहरा देख के आप मन समझ सकथो। तो चलो मिलथन आगे ब्लॉग में। और आज मैं जात हूँ अपन घर वापस, है ना। और यहाँ मतलब बहुत सारा कुछ कुछ काम रहिस, तो हमन काम के कारण के वजह से रुके रहे हवन और हमर काम भी हो गए हवे। तो ठीक है, चलो ब्लॉग ला एंजॉय करो, लाइक कमेंट जरूर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन आगे। संगवारी हो, अभी दोपहर के बेरा हो गए हे, बहुत ज़्यादा धूप है। अभी खाना तैयारी चलत हे, ती खाना खाबो। का सब्जी बनी? आलू दाल। आलू चटनी और दाल बने संगवारी हो, सिंपल भोजन। भाजी का लगा लगा, लेकिन तोड़े नहीं रहे, तेकर नहीं बनिस। लेकिन मोला दाल चटनी पसंद है ज्यादातर। भैया जैसे, जैसे भैया ला पसंद नहीं है। लेकिन एला बिल्कुल भी दाल, देख, एला बिल्कुल भी दाल पसंद नहीं है और भैया ला बहुत ज्यादा दाल पसंद है और मोला दाल पसंद है और मोर पति ला पसंद नहीं है। Just opposite. Opposite है सब चीज। एक बात बताओ, अपोजिट रहना चाहिए, अपोजिट। हाँ। मतलब वो खाना पीना अपोजिट रहथे, लेकिन हार्ट टू हार्ट बहुत कनेक्शन रहथे। और ना, हस्बैंड वाइफ के थोड़ा नेचर भी अपोजिट होना चाहिए, सोच भी अपोजिट होना चाहिए। ओला मीठा बहुत पसंद है, मोला मीठा पसंद नहीं है। मतलब हर चीज अपोजिट होना चाहिए, अपन पति पत्नी का चीज मन अपोजिट होना चाहिए, काबर कि अपोजिट चीज के ही मिलाप होथे संगवारी हो। अगर शक्कर में शक्कर डालबे तो कुछ पता ही नहीं चले, लेकिन शक्कर अउ में नमक डालबे पानी में तो वहाँ ORS के घोल बन जाए। का बोलते हो आप मन? वाह। वाह, वाह, वाह। आप जरा सुने हो कि हर अपोजिट चीज हा परफेक्ट हो जाथे। अब तू बता। हो सकता है कि देखो, शरबत बनाथन, हाँ। त खट्टा अउ मीठा के कॉम्बिनेशन से शरबत बन जाथे। शरबत बन जाथे। ऐसे हो सकता है। हाँ, हाँ। ORS घोल। तो अरे यार, ORS घोल कितना काम के चीज है। ऐसे ही बोलने वाला रहे मैं कि पानी में नींबू अउ शक्कर डाले से शरबत बन जाथे, मतलब पानी में नींबू के पानी मिलाए से शरबत बन जाथे। उसने हर चीज में अपोजिट होना चाहिए, मतलब सेम सेम चीज रहथे ना, मतलब दोनों के सेम सेम रहथे, वहाँ टकराव होथे अउ झगड़ा होथे। मतलब देख, मोला भी मीठा पसंद रहतिस। हाँ। और मैं गाजर के हलवा बनाते हो तो मैं बहुत सरल खा लेती हूँ तो। मोर बर नहीं बाचिस कि झगड़ा करतिस, कहना चाहत हस का? मतलब मोर बर नहीं बाचिस कि बहुत पसंद है गाजर हलवा। हाँ, तो इसमें हर चीज अपोजिट होना चाहिए संगवारी हो, अपोजिट चीज के अच्छा होथे। तो अभी हमन खाना वाना खाने वाला हन, बहुत ज्यादा गोठ बात हो गए, तो आप मन बने रहो ब्लॉग में। और हाँ, लाइक कमेंट शेयर कर दू। थोड़ा सा तबीयत ठीक नहीं है संगवारी हो, तब वीडियो बनात हो आप मन बर, सोचो कितना मेहनत करत हूँ मैं। ठीक, तबीयत ठीक नहीं है, तब वीडियो बनात हो, तब हंसत हो आप मन के सामने हो, तब खुश रहे के कोशिश करत हो। चल, ऐसे होथे यूट्यूबर मन। यूट्यूबर के लाइफ। हाँ, ऐसे होथे यूट्यूबर मन। मतलब कुछ चीजें अच्छा नहीं रहते हुए भी ये सब चीज ला अच्छा करे पड़थे। दिखाए पड़थे। हाँ, तो मैं यहाँ थोड़ा सा अस्वस्थ हूँ, लेकिन फिर भी आप मन के लिए पूरा ठीक हूँ, स्वस्थ हूँ, ठीक है। अभी हमन खाना खाबो, आप मन एंजॉय करो ब्लॉग। खाना खावा तो ना। संगवारी हो, देखो, दोनों देरानी जेठानी मन खाना खात हे। अउ मोर भात साग ल बीच में रख दे हे, अउ मोला कैमरा धरा दे वीडियो बनाए। संगवारी हो, ये देखो, ये तो जूता वूता पहन के रेडी हो गए, सब बैग निकल गए। चैन नहीं लगे का जी बैग के? ओदे वो चैन नहीं लगे, लगा दे ओला। अभी हमन निकलने वाला हन, अभी टाइम हो गए है 4:15 के संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन निकलत हन, 4:15 हो चुके हैं और बहुत ज़्यादा धूप रहिस, उतना टाइम निकलने वाला है दोपहर के, तो बहुत ज़्यादा धूप ला देख के ना इच्छा नहीं होइस। वैसे भी मोर थोड़ा तबीयत ठीक नहीं रहिस, तेकर सेती अभी थोड़ा शाम हो गए, तो अब जाबो, है ना। निकल गया हमें, स्कार्फ पर बांध दे तो दुपट्टा अंदर। अरे संगवारी हो, जाए के बेरा आगे। आना, इधर आना, आना। कुछ बोलना चाहत हस संगवारी मन ला? लाइक कर दू वीडियो ला, चैनल ला भी सब्सक्राइब कर दू, मोर चैनल भी सब्सक्राइब कर दू, वैसे मैं बनाए रखूँ। और मोर ब्लॉग में आज बहुत दिन हो गए, मोला पूछी पता है। तो ऐसे ही कुछ कारणवश नहीं आ पाते, आही लेकिन बहुत जल्दी। ठीक है, मया दया राखे रहते, अउ वापस जल्दी जान है। हाँ, गाँव ना। गाँव आही संगवारी हो, अउ हमन गाँव जावत हन अभी। और गाड़ी, हाँ। तो सुबह तो तुमन ट्रेन में जात हो का, अचानक से अलग तो बाइक में जात हो। तबे तो रुके हन का, धूप के देखे। बाइक के कारण और ट्रेन में पता नहीं चले। ये दे गाड़ी वाला गाड़ी निकालत हवे। चल ठीक है, बाय बाय कर दे, कर ले, बाय। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए। कौन से गांव हरे? हाँ, संडी। संडी पहुंचे हन संगवारी हो अभी हमन ह, और हालत खराब हो गए सफर में। सिर घूम गे रहिस मोर एकदम ज्यादा वाला। तो अभी थोड़ा देर के लिए रुके ना, वो पति देव करा गन्ना रस पियत हे, अउ मोर तो एकदम ज्यादा सिर घूमत रहिस हे संगवारी हो, बता नहीं सकों, मोर हालत खराब हो गई, काबर की तबीयत ठीक नहीं है, पर ठीक है, तो मिलता हूँ। एकदम अच्छा लागिस ठंडा ठंडा। पूरा पी के मिलथन, हालत खराब हो गे मोर, सिर बहुत ज्यादा दुखत संगवारी हो। ठीक है, बने रहो, एंजॉय करो ब्लॉग। संगवारी हो, मोर पति देव गे हेबे मेडिकल स्टोर में हनी खरीदे बर, है ना, पतंजलि वाला खरीदे बर गे, देखथन मिलथे कि नहीं। ओदे, मैं बाहर में खड़े होके वेट करत हूँ। ओदे खरीद के आवत हे, मिलिस कि नहीं, शायद मिल गे तबे फोन पे करत हे। काबर कि कई बार पतंजलि वाला चीज मन सिर्फ पतंजलि वाला दुकान में ही बस मिलथे। आवत हे धर के, का चीज अउ खरीद लिस? अउ का खरीदे हे जी? अउ का खरीदे हे सो कहा रे? इसके साथ ये फ्री है बोलो। अच्छा, फ्री है? बासमती चावल। अरे वाह संगवारी हो, तो ये दे हनी के साथ बासमती चावल फ्री है कहा। एमे पूरा पैसा वसूल थोड़ी ले होई। क्या पता? 460 रुपया के हरे। तो 1 किलो का है? हैं? तो पकड़े रहे थे। 1 किलो के हरे 460 रुपया के। ठीक है, चलो चलथन, बाइक स्टार्ट कर। शाम हो गया, मतलब घर पहुंचत पहुंचत, देखो अभी पहुंचे ही नहीं है। संगवारी हो, मैं पहुंच गई हूँ अपन घर। एदे मोर रूम में आ गे हूँ मैं, हाँ, है ना। तो वीडियो वाला ज़्यादा लंबा नहीं करत हूँ, छोटे मोटे बनाए रहो। कल मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।